परिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणाञ्चक्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतोरणम् उपगम्याब्रवीद्राममगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजयष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यमक्षयं परमं शुभम् सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनम् उत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापति महेन्द्रो धनदक्कालो यमसोमो ह्यपाम्पति पितरो वसवः साध्य ह्यस्विनो मरुतो मनुः वायुरन्निः प्रजा प्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्य खगपूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानु स्वर्णरेता दिवाकर हरिदस्व सहस्रार्चि सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथन शम्भुत्वष्टा मार्ताण्डं सुमान् हिरण्यगर्भशिशिरस्तपनो भास्करो रवि अग्निगर्भोदिते पुत्र शङ्खशिशिरनाशनम् व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुत्सामपारग घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीधिप्लवङ्गमा आतपी मण्डली मृत्युः पिङ्गळ सर्वतापन कविर्विश्वो महातेजो रक्तसर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणमधिपो विश्वभावन तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मनमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हरियस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय पपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नाघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय
वह्नये विश्वकर्माणि नमस्तमोऽभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः येष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष चैवाग्निहोत्रच्च फलं चैवाग्निहोत्रिणाम् वेदाश्च क्रतवैश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वाण्येषु रविप्रभु येन मापत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुष कश्चिन्ना वसीदति राघवा पूजायस्त्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जत्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतत् श्रुत्वा महातेज नष्टशोको भवत्तदा धारायमास सुप्रीतो राघव प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्नुयात् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागतम् सर्वयत्नेन महतावधे तस्य धृतो भवत् आधरविरवद निरीक्ष्य रामं मुदितमानाः परमं प्रहृष्यमाणाः निशिचरपति संक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरे ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणाञ्चग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितम् दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतोरणम् उपगम्याब्रवीद्राममगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वत्सा समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यमक्षयं परमं शुभम् सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनम् उत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापति महेन्द्रो धनदकालो
यमसोमो ह्यपाम्पति पितरो वसवः साध्य ह्यस्विनो मरुतो मनुः वायुरन्निः प्रजा प्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्य खगपूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानु स्वर्णरेता दिवाकर हरिदस्व सहस्रार्चि सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथन शम्भुत्वष्टा मार्ताण्डं सुमान् हिरण्यगर्भशिशिरस्तपनो भास्करो रवि अग्निगर्भोदिते पुत्र शङ्खशिशिरनाशनम् व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुत्सामपारग घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीधिप्लवङ्गम आतपी मण्डली मृत्युः पिङ्गळ सर्वतापन कविर्विश्वो महातेजो रक्तसर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणमधिपो विश्वभावन तेजसामपि तेजस्वी द्वादशात्म नमोऽस्तुते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हरियस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नाघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वह्नये विश्वकर्माणि नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः येष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष चैवाग्निहोत्रच्च फलं चैवाग्निहोत्रिणाम् वेदाश्च क्रतवैश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वाण्येषु रविप्रभु येन मापत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुष कश्चिन्ना वसीदति राघवा पूजायस्त्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जत्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतत् श्रुत्वा महातेज नष्टशोको भवत्तदा धारायमास सुप्रीतो राघव प्रयतात्मवान्
आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्नुयात् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागतम् सर्वयत्नेन महतावधे तस्य धृतो भवत् आधरविरवद निरीक्ष्य रामं मुदितमानाः परमं प्रहृष्यमाणाः निशिचरपति संक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्परे ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणाञ्चग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितम् दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतोरणम् उपगम्याब्रवीद्राममगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वत्सा समरे विजयष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यमक्षयं परमं शुभम् सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनम् उत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापति महेन्द्रो धनदकालो यमसोमो ह्यपाम्पति पितरो वसवः साध्य ह्यस्विनो मरुतो मनुः वायुरन्निः प्रजा प्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्य खगपूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानु स्वर्णरेता दिवाकर हरिदस्वः सहस्रार्ची सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथन शम्भुत्वष्टा मार्ताण्डं सुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रवि अग्निगर्भोदिते पुत्र शङ्खशिशिरनाशन व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुत्सामपारग घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीधिप्लवङ्गम आतपी मण्डली मृत्युः पिङ्गळ सर्वतापन कविर्विश्वो महातेजो रक्तसर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणमधिपो विश्वभावन तेजसामपि तेजस्वी द्वादशात्म नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः
जयाय जयभद्राय हर्यस्वाय नमो नमः। नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः। नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः। ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय पपुषे नमः। तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नाघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय वह्नये विश्वकर्माणि नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे। नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः। येष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठित एष चैवाग्निहोत्रच्च फलं चैवाग्निहोत्रिणाम्। वेदाश्च क्रतवैश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वाण्येषु रविप्रभु। येन मापत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुष कश्चिन्ना वसीदति राघवा। पूजायस्त्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि। अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि। एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम्। एतत् श्रुत्वा महातेज नष्टशोको भवत्तदा धारायमास सुप्रीतो राघव प्रयतात्मवान्। आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्नुयात्। त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान्। रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागतम्। सर्वयत्नेन महतावधे तस्य धृतो भवत्। आधरविरवद निरीक्ष्य रामं मुदितमानाः परमं प्रहृष्यमाणाः। निशिचरपति संक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्परे